आ जा अनीता। रीना ए, के करै? ले, बहू ले, देख ले, आ तो दोनों रसोई में सैं। दोनों रसोई में सैं। और के? मुँह दिखाई घालण आई सै तेरी काकी। अच्छा। हाँ। बहुत सुथरी सै अनीता। हैं? हाँ, बहुत सुथरी है। नू बता, बड्डी कौन सी, छोटी कौन सी है ना, मन्नै तो कोनी पिछाण आवै। ए बेबे, मुकेश आली तो सही आ, अर प्रदीप आली सही आ। मुकेश की बहू तो सुथरी बहन तो। हाँ, या तो दिखणे लाग रही। प्रदीप आली बहू माड़ी सी किमें मोटी मोटी लागै। हाँ, मोटी सही बेबे। उम्र की भी लागै, उम्र की भी लागै की। बेबे, वो तो तन्नै बेरा, देख, मैं तो के कहूँ, कोन्या सै। और एक और अपणा आए बाद में इबे वाए बात सै, सासरा गया तो न्यारा ही मोटापा फिर। हाँ, जिब्बे तो, ये तो घाल दे, मुट्ठी में ही ली रहेगी के? ल्या घाल के जाऊंगी, चा पाणी पी के जाऊंगी तो मुँह दिखाई तो देखो, सब बहुआं की देख, ये कोन राखूं। और बुरा ना मानिए भाई, मन्नै तो इसी कही। जिसी थी उसी बता दी। हाँ, ठीक। यही बात सै। बैठ जा अनीता, आऊं सूं मैं, ओड़ बैठ जा। जा, बैठ जा, चा ले आऊं माँ। हाँ, ले आऊं सूं। ए बेटी, बुरा ना मानिए, लुगाई देख मुँह देखण तो आवेंगी, कोई किमें कहेगी, कोई किमें कहेगी। हमनै तो बेरा ही सै ना, म्हारी बेटी गोलू मोलू सी सै। ना माँ, ये के बुरा मानै थी, म्हारे घरां भी न्यूए कहा करते इसनै। चा घाल ल्या, तेरी काकी बाट देखै सै, ओड़ बैठूं सूं मैं। घाल दे, मैं पकड़ा दूंगी। चस्के होंगे घी की तरह, है ना? घर के भी न्यूए कहा करते। बुरा क्यां तै कोन लागेगा? बेबे, बुरा के लागै था? जिसी सै उसी तो कही है, किमें गलत कह दी, कम खाया कर। घणी मत ना, आई बात समझ में? छोटी है, छोटी बण के नै रह, ताद्दी बणन की कोशिश मत करे। घाल ले चा अर दे दे, मेरे तै ऑर्डर देवेगी या के करणा अर के नहीं करणा। अच्छा। सुथरी तो मैं हूँ ए, कहेंगे तेती तो जिसी सै उसी, धोला सी। के दिक्कत होगी? कौन आ रही है बुड्ढी बाहर? काकी है तो। बोलण ते की तमीज कोन्या। इसे इसे माणसां नै तम घरां बाड़ ल्यो हो। हैं? अरे के कह दिया? कह दिया के? मुँह दिखाई घालण आई होगी। बोली मुकेश आली बहू तो बहुत सुथरी। अर या प्रदीप आली, या तो मेरे घाटे पसंद आई, या तो मोटी है किमें। हाँ तो यार, जाथर के हिसाब तै कह्या तो जावेगा, जे काणी होंदी तो काणी के बरतने। तो न्यू मुंह पे बेइज्जती कौन करया करे? अरे खरे माणस तो मुंह पे कह्या करे हैं, चाहे बेइज्जती हो अर चाहे इज्जत हो। अरे मेरी बात सुण ले, के यो सेम सेम पारांगे, यो मन्नै जमा नी अच्छा लाग्या। घर तै बाहर लिकड़दी सै तो मुकेश नै बेइज्जती कर दी। यो ले, इसी बुशर्ट तो तू पहरे है और इसा सूट भाभी पहर रही है और दूसरी बुशर्ट ल्या काढ के। तो ये मुकेश की सुण कर तू बुशर्ट बदलेगा, हैं? नू देश की नहीं सुणा करते, जळा है वो तो, जा मारे कही है उसने या बात। अरे जळन की बात कोन्या यार, फिर भी एक से एक से कोन्या अच्छे लागे, नू मजाक उड़ावै हैं। मैं नू कहूँ 70 दुकानां हांड के ना अपने सूट बरगी बुशर्ट टोह के नै लेके आई थी, अरे तेरे बदलन की लागी। खबरदार है, जब बुशर्ट बदली तो, जब मैं सूट बदलूंगी ना, जब बदलेगी या बुशर्ट तो। यार तन्नै तो नया सूट पहर लिया, तू तो मन्नै कह 3 दिन कोन बदलाई, मैं 3 दिन इसे पहरी हांडी जाऊंगा। मैं नू कहूँ देख, इन छोटी मोटी बातां पे जिद मत करे मेरी गेल्यां। एक तू ही तो है इस घर में जो मन्नै समझै है, मेरी सुणै है, और तू ही नू करण लागेगा तो फिर मेरा दिल दुखेगा देख। तो तू तो कोन समझती मन्नै, मैं तो तन्नै समझण लाग रहा हूँ। समझण लाग रही हूँ मैं, हैं? और लोगां का ना, नू कह्या करैं जितने मुंह उतनी बात, लोगां की नहीं सुण्या करते। इब देखिए, क्यूकर मैच होण लाग रहा है, तेरी पैंट बरगा देख मेरे सूट में रंग, तेरी बुशर्ट बरगा मेरे सूट में रंग, हैं? लागां ना दोनों लोग लुगाई, और जोट क्यों ना लागती, बराबर की जोट लागै है। माथा में की मिच रही है लुगाई की तो। और जाथर तो देख है। तू लंबा ठाडा, मैं लंबी ठाडी, जाथर का बता के कमी है? लंबा ठाडा होया करे, गात में जान है, तेरे में गात में तो जान सै कोनी, चर्बी चर्बी चढ़ रही है, किम बात नहीं। फिर नाट जा रे, क्या खातर ब्याह के लेके आया था? के? इतने भी कमी दिखण लागी। हाँ तो यार मजाक तो करे सकूं यार, उछलण लाग रही। मजाक ना मजाक के तरीके तै करया कर लोग, देख, नू सीरियस मुंह बणा के ना मजाक करे ना, ये मेरे कति समझ में नहीं आंदे तेरे मजाक। अरे मेरा थोबड़ा तो इसा रही, तेरे की मन ही ही। हाँ तो मेरे क्या मजाक मत करया कर तू। भाई, आज कानून मंत्री हाथे लागी भाई, नींबू पाणी बणा ल्याऊंगे। तारीफ करनी तो भाड़ में गई, मजाक करे मेरी गेल्यां। अरे मैं नू कहूँ मेरे रसगुल्ले में तेरे खातर किम बणा ल्याऊंगे पाणी पुणी नींबू का। हाँ, नू बोला कर। और तड़के एक गिलास सीत का पी लिया कर, इंजन ठीक रहेगा। ठीक सै। इन मजाक का तो मैं धाप रही हूँ। इसे मजाक तो घरां सुण्या करती, और इसे मजाक आड़ै सुणना पड़ गया मन्नै। क्या हुआ, कौन आ रहा है? वा काकी आ रही है। अच्छा। मुंह दिखाई घालण। कसूती है, मजाकिया लुगाई है कति। हाँ तो बढ़िया है, हमारे तो अंदर जल्दी रहे करे, बहुत लेट आई। इब जा ली के उरे है? हाँ, जा ली। और बेरा के बोली, अखै ना, यार, रीना तो निरी मोटी सै और बड्डी भी लाग। बस ये न्यू मजाक नहीं बनाया करें किसे का, सुणदी होगी ना तो न्यू कहेगी देख। मजाक ना बनाती, वा बुरा ना मान्या करे। बेरा है, इसी चौड़ी हो रही कि राम राम, पां छुए अगली ने। हैं? 200 रुपये मुंह दिखाई के घाल दिए, 200 मेरे घाल दिए, पर रीना का लखा के इसा हो रहा था, तो इसते 200 रुपये ना देऊं। इसा रिएक्शन था काकी का। ना ठीक है यार, उनकी भी जोड़ी सही मिल रही है। मेरे भाई भी तो इसा है, वो भी न्यूए चाली जा है। मोटा कित है? अरे मोटा तो कोन्या, पर मोटा दिमाग का है वो। तो फिर उसने बुरा ना मानना चाहिए, उसने रीना ने भी, यार मानदी भी कोनी बुरा, पर बुरा ना तो चिरड़ किसी लागी उके। कोई ना, हो जाया करे न्यूए। एक काम करो, फोन का चार्जर दे ना एक बार, फोन बंद हो गया मेरा। फोन का चार्जर तो आड़े लग रहा था। उरे कोन्या। अच्छा, लेके आऊँ तो। एक बात बताऊं स्याणा, जितनी भी लुगाई आई सै ना मुंह दिखाई घालण, सारियां ने न्यू कही सै, बेरा ना बेबे, बहू मोटी भी अर उम्र भी घणी लागै सै। कदे ना अपणे तै झूठ तो ना बोली सै इनने। लुगाइयां का तो रे दिमाग खराब है, उनने अपना बसता सुहावै कोनी। तू न्यू बता, वो तो अपना अपना शरीर के हिसाब हो सै। किसी का तो मोटा हो शरीर, किसी का पतला हो, सरावट हो सै या तो। चल तेरे लिए मान ली, शरीर फूलणा हो जाया करे। तने इसके कागज भी तो देखे होंगे स्कूल के, 10वीं की सै नंद, 12वीं की सै नंद। कागज देख के के फौज में लगाणी थी, माणस की जबान हो सै, अगल्यां कह दी म्हारी छोरी 12 कर रही सै, बात खत्म या ले। सारा सौदा धर लिया। आ जाओ ए। चल माँ। चल। चल। तू कित जा सै? मंदिर में तेरी गेला। ये कोई लुगाई मिल जाएगी, फिर तने कोई किमे कह देगी, फिर तू भूंडा मुंह करेगी बेटा। तू आड़े रह। न्यू कोई किमे कुकर कह देगा, और कोई किमे कह देगा तो उसकी सुणाई भी जागी। न्यू ये कह देंगी बेबे, मार देगी लाठी पकड़ ले, कहंदे जबान ना पकड़ी जा किसे की। ठीक सै माँ, मैं जांदी हूँ। हे, बावली बात करण लाग रही, कत्ते लुक के बैठेगी? जिसा शरीर भगवान ने दे दिया, उसकी कदर कर। मैं अपने आप देख लूंगी। चल लगी तू मंदिर में, चल। के कहेंगी लुगाई बेबे? के कहेंगी माँ? तुम देख के नहीं ले आए थे? जब ती सुणांगे, जब ती लोग कहेंगे। मुंह फोड़ का जवाब देना सीखना चाहिए इंसान ने। न्यू कह देंगी, काल की आई होड़ी सै और जबान टूट रही सै। देख क्यूकर सवाल जवाब करण लाग रही सै। टूटण की बात ना होया करे, कहते के गिल करे, न्यू कहा करे, करते के गिल करे, और पाप पुण्य तै के डरे। चल बेबे, मैं रही, चल। ठीक लाग रही है प्रदीप भाई, बहम की कोई दवाई कोनी होंदी। ए मेरे यार, सवेरे तो उरा टंग रहा है। अरे घणी तावळ करगे, यो देख पेंट लग भी कोनी सुक्या है इनका तो। ए तो ठीक सै, जिसी लागी उसी ठीक सै भाई। वो नीचे चाचा आया था, वो बोलण आ रहा था तेरे ती। बोलण दे चाचा ने तो। बोलण दे क्या था, वो न्यू कह था, 100 गज का प्लाट की बात करके आया था तेरे ला भाई, ना लिया तो मैं दूसरा ने देऊंगा ना तो फिर। वो जो रेट मांगे है ना, उस रेट में तो उस प्लाट ने लेवां कोनी। और जे हिसाब से बैठ के बात करेगा, तो सांझ तै पहला ले लेंगे। तो बात करण खातर आया था वो, न्यू बोल्या भाई वो फोन तो ठांदा कोन्या, के बात सै वा बता दे, लेना है देना है। न्यू क्यां तै करया करे तू आधे अधूरे काम, न्यू बता। भाई गाम में 1700 रुपये गज बिका है, और यू मांगे 2500। ये कुकर बैठ के बात करूँ, उस तै, न्यू बता दे मने। तो 2500 की जगह भी कोनी यार, दोनों पासे उसका मकान बन रहे हैं, बीड़ी ही गली है, मोटरसाइकिल कोनी बड़े उसमें तो। तो ज्यां तै कहूँ मैं, 1700 रुपये मन्ने ये रोड कानी आले उसके लगाए सै, जो अपने गाम में फिरनी पे चल रही हो। अर ओड़े सै के रे, सप्लाई की लाइन तक दब कोनी रही, लाइट का प्रबंध कोनी। जिस दिन ओड़े मकान बनावांगे ना, स्पेशल कनेक्शन लेके ना, और पोल गड़ेंगे, वहाँ अपने रुपये लगेंगे। तो मैं जिद्दे कहूँ प्रदीप भाई, अगला ने बैठ के ना साफ सुथरी भाषा में नाट्या करे हैं कि भाई कोनी चाहिए, कोनी रेट सेट तेरे बैठते हिसाब सर के। फिर तेरे के वो घुंघरू ले गया तोड़ के ना, आ गया तो ठीक सै, काट लेने देगा तो चक्कर है। काम पर जाऊँ यार, वो तळै आके बैठ गया, तू फोन कोनी ठांदा, वहाँ नाट रहा होगा, के बेरा के काम होगा। ये मैं शुरू में होना नाट गया था, मैं कोनी उरे। अरे यो देख, कितना बढ़िया काम करवा दिया। साबत गाम तो लाइट बिना तरस्या करेगा और अपना सब किमे चाल्या करेगा। एक महीना का कसुत्ता खड़दू खाना है यो चौमासा में। लाइट आवगी अर जावगी अर कदे खंभे टूटेंगे, तीन तीन दिन मच्छर खावेंगे लोगां के पाछे ने। अरे इतना किमे सिस्टम कोनी था, एक आधा दिन लाइट कट्या करदी, चौमासा में ऊपर नीचे होया करदी। प्रदीप, तने इतनी सारी बैटरी लेके टेक दी है, इन्हें बदलवाओ बेगा, ये खराब भी होंगी। न्यू मान ले 70-80 हजार रुपए की तो बैटरी बदली जाएंगी। हाँ तो फिर के दिक्कत होगी यार, ये तड़के तो खराब होंदी कोनी, और इनकी 5 साल की गारंटी है। 5 साल छोटा टाइम कोनी होंदा, बालक जन्म लेके ना गाभरू हो जाया करे है। ठीक सै, वो म्हारे बाबू और सारे घर के कोई सा कोनी नीचे, वो तो मेरे धोरे बैठ गया, के ना कित गए सारे? ओ भाई, के बेरा कौन कड़े जा रहा होगा, मन्ने नहीं बेरा किससे गए, मैं तो उरा आ रहा था ऊपर, अगले इब्बे गए सै, ला दाऊ चेक कर ले, कदे पाछा फोन करे, फलाना चीज नू ने खंडा के दिखड़ी नू करके, काका न्यू कह दे, न्यू कोए हिसाब से बात करनी हो ना, अर प्लाट देने का मूड में हो, तो आ जाइए इनको। भाई मेरे, मैं किसे ने किमे कोनी कहंदा, तन्नै लेणा है अर नहीं लेणा है ना, तो तू खुद बात करेगा। चल तो भाई। फोन मिला के ना कर उसने, सीधी बात कह दे, न्यू कह दे कोनी लेंदा भाई। कैसे घणी करे मेरे यार? प्रीमा, कहा तो कति एक नंबर की बात थी, बोला छोटा हाथी। हैं? ये तो आणे बंद हो रहे हैं। चाल दे से सुथरे लाग्या करते, गोल मटोल से। इसे बात की खातर नाटी थी मैं। ओ, जब के बात होगी, हैं? आज ले अगले तो किमे इसी बात कह दी कि अपणा हंसी छूटी, इससे तो खून बदना चाहिए, हैं? तू तो न्यू कहती है, मैं जवाब दूंगी ना, और तू हंसण लाग रही है मेरे मजाक उड़ाए पे। हंसी मजाक की बात पे क्या जवाब दूं री ना? मजाक करया था अगलिया ने। अच्छा, ये मजाक मेरी गेल्यां बड़े भावे हैं, तन्ने लेके ना कोई मजाक ना करता। ए, जब इसे से तो उठने भी चाहिए, खामखा खिज के खड़ी हो जा तू। अलगा बोल लियो, गली सै या। मन्ने को पसंद ना, कोई मेरी गेल्यां मजाक करे। ओ, बता, ना पसंद सै। बेरा ने, तै बाण में टूर हो रही थी। अक बाण मेरे लेगी, ले मैं जाऊं सूं। बेबे, मैं तो जिसी बात थी, उसी पहले ही बता दी थी। ओ, जब के बात होगी माँ, न्यू मन ना पड़वाया ना बाण बाणा का, मेरे तो ल्यूं ए सूं। आज पाछे मैं तो टाल मार दूंगी, मैं तो जाऊं नहीं थारी गेल्यां किते। दांदरे ना पाड़े री, ठीक सै? कई बार की देखण लाग रही हूँ तन्ने मैं। सुणा के? के सै? न्यू उघाड़ा मुंह बहू आण लाग रही हंसदी गाल में, अच्छी लागै सै के? टोके कोन तू उन्ने? के टोकूं? ये छोटनी के दांत पाट रहे हैं घणे तो। वा एक जणी बेरा के बोली रीना ने, बोले, हाँ ए बेबे, तो जमाए छोटा टम्पू ल्याई वो। ठीक सै बोल्या, गाम में भी कोनी आंदे। इस बात को ऊपर न्यू बोली मजाक था। के मजाक होया बताइयो? वा कमी किसकी सै तो? तेरी सै। मेरी क्यों सै? अरे, तेरा मुंह पे बहुआं ने कोई किमे कहे, तू उल्टे जवाब कोन दे सकै, तेरा मुंह में जबान कोनी। मेरे कानी आंगली करण की कोई जरूरत कोनी, सुण्या कर पहली बात ने, न्यू चढ़ जा सुधाए जूती सिर पे। तेरे कानी आंगली भी कोन करूं के? अरे तू मन्ने जवाब देण में इतना जोर लगा रख्या, इतना जोर उड़ै लगावै ने, तो हाट की बहू ने किमे कहण की हिम्मत ए कोन करे रे। न्यू बता दे किस किस के गेला पाला मांडू? कोई हो चाहिए। जबान पकड़ूं मैं? कोई हो चाहिए, कहेगा उसे गेली पाला मांड दे। बस, तन्ने तो बात आवे सै, मेरे पे कोनी किसे गेला सिर फड़वाए जा। इस बात की मारी मैं टोकी थी, अक बेबे तू ना जावे, एकली से ने धोक मरवा ल्याऊंगी ना, फिर क्या ने? घरी तो न्यू रह सै तू, जण ततैया ज्यों ईब लड़ेगी, अर बाहर तेरी हिम्मत ए कोनी। मैं न्यू कहूं सूं, घणा लाल पीला होण की जरूरत कोनी सै, ठीक सै, मेरी सौ पे सुई चली जा फिर। क्यों है बेटी? खाया पिया से दिया दिखा है? क्यों गए? उल्टी लाग रही सै। मेरे तो घणा तो या खावे है, बस मेरा तो खामखाई नाम बदनाम है। खाए पिए की कोनी माँ। तो? दादी बनने वाली है तू। अच्छा है, वाह है मेरी बेटी। अर तू मौसी? अच्छा, या तो बहुत खुशी की बात है। मौसी कोनी, बड़ी मम्मी। हाँ। मौसी आले तो गए टाइम। अच्छा, न्यू बता इब खाण ने जी के करे सै, के लेके आऊं, तावली सी बता दे। कुछ चरचरा। ले भाई, तेरे ससुर ती कहनी पड़ेगी कि अपणा आंगण में बड़बेरी लगवा ले। ठीक सै, खट्टा मीठा खाण ने जी कर रहा है बहू का, बता दूं जाके? बता दे माँ। मैं तो इतनी खुश हो रही जब बस पूछो मत, भाजी भाजी लिकड़ूं कुआड़ के मैं को। हाँ तो बता माँ, जा। अच्छी बात है, माँ ने और बता दे फोन करके, ठीक सै? बता दी मन्ने। बता दी? हाँ। तो पहला ही बेरा था, तो पहला क्यों ना बताई तन्ने? बताने आली थी, आज तड़के चेक करया था, जब जाण पाटी थी। माँ का फोन आया, मन्ने उसते ही बता दी। चल कोई बात ना, मन्ने तो इब बेरा पाट्या ना, मैं तो इब भी बहुत राजी हुई। अर ना, मन्ने को काम कुम करने की कती जरूरत नहीं है, किसे भी चीज ना खान पीन ना जी करे, तो मेरे ते बताओगी सब ते पहले, मैं बना के ना देऊंगी, ठीक सै? अपना भी ध्यान रखना सै और इस बालक का भी। जब तू रही म्हारा दोनों का ध्यान राखण ती, तो मन्ने तो जरूरत ए कोनी रही ना। हाँ, और के, जा इब आराम कर ले, ले आऊं किमे बना के तेरे ती। हाँ। हे भगवान। इन कुआड़ा तो बंद कर ले रे। किमे बड़ जाए तो सूना डांगर है। कुआड़ा की तो छोड़ दे, किमे तो काम पर ध्यान दे लिए करो। ये लतड़े धोए दिए, सुखाए कोनी, सड़ेंगे। बारिश आ री थी। और सुन, बारिश आ री थी। घर में खुशी सै, तू दादा बनने वाला सै। अच्छा। हाँ, बहू उम्मीद तो सै। ये चलो, या तो अच्छी बात सै। या तो अच्छी बात सै। फिर एक अच्छी बात और भी सै। और की सै? लुगाई ते भी टोकेंगी, बड़ने की खातर। बड़ने का कोनी होवे। ये, बिजली के नहीं है। तो पूछूं सूं मैं तो, मखा बडणी की खातर कह सै। अरे छोटणी का सै, गुग्गा। फिर के बात होई? खुशी की बात सै, कुणसी का हो, बाळक तो होगा। तन्ने तो है ना सारी हाण मोटा अकल की तरियां बात करणी सै। मेरा कहण का मतलब यो सै, हाँ, छोटी का पहली बाळक हो गया, बड्डी का क्यों कोनी होया? लुगाइयां तो नार विचार काढण तै मतलब सै। तेरा तो रे दिमाग खराब। अरे यो के ब्याह थोड़ी होणा था भाई, छोटी का हो गया और बड्डी का कोनी होया। कट्ठा ब्याह होया था, ठीक सै, भगवान ने इसकी सुण ली, उसकी भी सुणेगा। मैं एक काम करूँ सूं, कई लुगाइयां ने जिक्रा कर लिया, अक या देह की भारी सै ना, तो सोजन साजन आ रहा हो, दिखा लियो एक दो जगह। घणी बैद बणन ने तो जाण दे, डॉक्टर पीसे लूटेंगे और इस बहू ने तू निरी गोली खुआओगी, बेकार का जहर नहीं खुआए करें सैं। मैं न्यू कहूँ सूं, बावली बातां में किमे कोन धरया सै। इबे तो ऐसा थोड़े दिन पाछे डॉक्टर कहंदे हांडेंगे अक इसने इतने साल हो गए, फिर क्यां में बड़ूंगी मैं? रखेगा इसने बेऔलाद्या फिर। किमे कोन रह, ठीक सै ने, आप हो जाएगी, टेम सर औलाद लिखी होगी ना नसीब में, जिद हो जाएगी। और अपणा दिमाग ने घणा ना चलाए करे। न्यूए तो तेरा बाप था और न्यूए तैं सै, ना तो वो मान्या करता लुगाइयां की और ना मानता तैं। ठीक सै। तो म्हारा तो खानदानी रिवाज चालै सै, लुगाइयां की चौधर जमा कोन चालण द्यां। मेरा बाप मानी ना, मैं मानूं ना, और मेरी औलाद मानै ना। हाँ, जिब्बे तो दो चंदे बात चालै हैं। ये लतड़े सुखाए दे आगे ने। फिर मेरे के एकली का सीम रे, चाल मैं पकड़ाऊंगी। अर तैं गेर दी तार में, मेरा हाथ कोन जावे। हाँ। तभी कोन जावे। ये तेरली सलवार मैं सुखाऊंगा। मैं इनको फालतू मत बोले। सलवार है। ले भाई, मैडम जी ने तो 1 मिनट का भी टेम नहीं है। बाहर कोई रुक्के मारे जाओ, भीतर कोई रुक्के मारे जाओ, कौन आवै है, कौन जावै है, किसे तै कोई मतलब नहीं रह रहा। किसने रुक्के मार दिए? मैं मारण लाग रहा था। मन्ने तो ना सुणी। माँ राजी हुई हांडै है, न्यू कहे, "बेटा, बहुत बड़ी खुशखबरी है तमने तो भाई, आज बेरा पाट्या, हमने तो बहू ने बताई है।" हाँ, तो फिर? फिर नहीं, मैं न्यू कहूँ, थोड़ी बहुत उठेगी, घूमेगी, फिरेगी ना, तो सब के में ठीक रहेगा रेखा। रीना बेबे ने बोली, जाके रेस्ट कर ले। रीना बेबे का तो दिमाग खराब हो रहा है, उनने न्यू कोन बेरा के इब किसा टाइम चल रहा है, पाछे ऑपरेशन तो वहाँ बड़ी समस्या बनेगी। ये मेरा ऑफिस में एक अर्जुन नाम का छोरा है, उसकी बहू के गेला बहुत बुरी बण रही रेखा। वा भी न्यूए बैठी रहा करती, ऑपरेशन होया है, सारा पेट काट के गेर दिया, 3 महीने की छुट्टी ले राखी है। मेरी तो जब इब जाण ए पाटी है, मैं कोन्या बेड रेस्ट करूं। Our new कह्या करें, 3 महीने दी तो बहुत नाजुक काम होया करें, जो सातवां, आठवां, नौवां महीना होया करे ना, उनमें काम करणा होया करे, उनमें घूमणा फिरणा सही रहा करे। ओहो, महारानी ने भाई सब बातां ज्ञान हो रहा है। कौन बतावै तने ये बात? मेरी दोस्त ने बताई थी, उसके भी बेटा हो रहा है। उसका बेटा हो रहा है ना, तो मैं न्यू कहूँ रेखा देख, हर एक इंसान का अपना अलग अलग नेचर हो है और उसके हिसाब ते काम हो सारे। ये जो इस तरह बैठ जाएगी ना, तो बहुत समस्या होंगी। थोड़ी बहुत घूमे फिरे, बाहर ना लिकड़्या कर। तो खेत में चालां? खेत में चाल मेरे भाई जी। चाल, कस्सी का काम करवा ले मेरे पे। अरे, उस तरह स्वाद ना लिया कर छोटी छोटी बातां ने। स्वाद लेण की बात ना है, मतलब लोग आजकल कैसे होया करें जो इतना केयर कराया करें अपनी वाइफ का इन दिनां में। अरे, एक मेरा लोग ने देख ले। अरे, मैं वही बताऊँ, यो फोन देख ले तू 24 घंटे, आंधी हो जाएगी। इसा इसा टाइम पर टेलीविजन और फोन फान तै दूर रहना चाहिए। क्या मैं सारी हाण देख लिया? इब काम मैं निपटाया था मन्ने। रीना बेबे न्यू बोली, "घणी गर्मी हो रही है, थोड़ी हाण रेस्ट कर ले," इब ठाया है। बेरा कोनी, मैं तो आया ना, जद देख्या मैंने, भाभी पसीना पसीना हो रही है नी ने, अर माँ राजी हुई हांडण लाग रही है। अर तेरे ती आके देखूं, तने कोई भावे ही कोनी, कौन घर ना आ जा, कौन चल्या जा। ठीक, ला, घेर में जा। नाराज ना होए। नाराज होण की तो बात ए क्या है यार, या उम्मीद तो ना थी तेरे तै। मैं तो न्यू सोचूं थी अक किमे खाण पीण का ल्याओगा मेरे तई, हैं, और आके सुथरा ढाल मेरे लाड लड़ाओगा और मेरी केयर करेगा। ओहो, खाण पीणा मैं न्यू कहूँ, हिसाब सिर का है, ठीक रहे रेखा। इस तरह टाइम पे खाया पिया भी बहुत घणा लागे है। और मैंने देखा है ब्याह पाछे और ये बालक बुलक होया पाछे ना, लुगाई और ढाल की हो जाया करे हैं। इन्ने भाभी ने देख ले तू, इसका बालक होंगे जब देखिए तू क्या होगा। मैं न्यू कहूँ, सब लिमिट का ही ठीक रहे, उतना ही खाओ जितना शरीर पचा सके। खाऊंगी नहीं। ना खा। ना, के जरूरत है? ना तू खा, तू अच्छी अच्छी चीज खा, पर न्यू थोड़ी ना है कि बस खाइए जाओ, बैठे रहो। खाओ, उठो, घूमो फिरो, थोड़ा बहुत पचाओ भी की। ठीक सै, गोबर गेर आऊं। गोबर गेरण रहण दे, इस तरह काम कोनी, तू तो सच्ची में यार अड़िए लगावै मेरे गेले। तो इब के करूं? बैठण भी ना देता और काम भी ना करण देता, खाण पीण भी ना देता। कहूं यार, तू रोटी पो खड़ी हो गई ना बेलण की गेले। हाँ, तो फिर रोटी दोबारा पोऊं? ना पो राखी? पो राखी है। तो घाल ले फिर। हाँ, तो घाल ल्याऊंगी। परेशान करण का मतलब है, यो कोई मतलब है? इसा माणस होया करे के, जिसा तू है? अरे बैग धरा बाहर ना, नारियल पानी लेके आया था तेरे ती, और चॉकलेट लेके आया था, वे भी लिए। उड़ै बैग ना खोलिए, भीतर ले आइए सीधा। अरे तेरी के बकरी भाजगी, तू क्या खातर भुंडा मुंह करे छत बैठी है? हैं? बस सोचण लाग रही थी। के? अक मैं तो कदे अपनी जिम्मेवारियां तै पाछे भी ना हटी। बहू होण की भी जिम्मेवारी निभाई, बड्डी बाहण होण की भी हमेशा मन्नै जिम्मेवारी निभाई। छोट्यां का कोई फर्ज ना होता के, अक उनकी जिम्मेवारी ना होती? रेखा पेट तै है, सब तै बता दी, मेरी माँ धोरै भी फोन करके बता दी, अर जरूर मुकेश नै भी बेरा पावैगा इस बात का। फिर तन्नै भी तो बेरा ही, के हो गया? मन्नै तो आज उल्टी आल्टी गेर थी ना, जब बताई है, अर वो भी तेरी माँ कै आगै, वो तो मैं चली गई जब मन्नै बेरा पाट गया। हैं? मेरी खुद की सगी बाहण अर मेरी गेल नै फर्क करके नै चाल्लै वा। दिल दुखै है श्याणा। अरे फिर तन्नै के परेशानी है? सारी समस्या सुण के नै चिंता का में डूबणा जरूरी कोनी होंदा। जिन सारयां का तू जिक्र करण लाग रहा है ना, वे सारे मेरे अपने हैं। दुख ज्यां तै होवै है। अर एक भगवान भी मेरी गैल पड़ रहा है। बेरा नी क्यूँ सारी हाण मन्नै सुणन के मौके दिवाए जावै है। इब एक बात बता, मेरा रेखा का दोनों का ब्याह कट्ठा होया था, आज वा पेट तै है, मेरे खातर सवाल खड़े ना होवेंगे के? तेरी माँ भी सोचेगी, यो गाम राम भी सोचेगा, अक बड्डी बाहण थी, वा तो न्यूए है, अर छोटी का देख ले, आंदे के साथ बाळक हो गया। देख कितनी बड़ी बड़ी टेंशन ठा री है। इन टेंशनां में ना दिमाग खराब रहेगा 24 घंटे, और 24 घंटे जिस माणस का दिमाग खराब रहा करे ना, वो उल्टी सीधी बात करेगा और उल्टे सीधे काम करेगा। साची ले रही हूँ टेंशन। लुगाई पताइयां की बातां का अपने ज्ञान कोनी। लुगाई कितने ढाल की बात और कितने ढाल के सवाल खड़े कर देवे हैं। इसे इसे सवाल जिनके जवाब देने दूभर हो जा हैं। तू एक काम कर ना, चाल ना, डॉक्टर के दिखा के आवांगे चाल के नै। कदे कोई कमी हो मेरे में, कोई कमी होगी तो गोली दवाई दे देंगे, फिर मैं भी तावली या खुशखबरी सुना दूंगी। तेरै कमी है थोड़ लागण की, कहो ती बेगाइड दूं पासा देख। हैं? तेरी बुद्धि भ्रष्ट हो रही तेरी। या जरूरी थोड़ी हो है अक पहला बालक तो बड्डी के होणा चाहिए, छोटी के बाद में। अरे दाता जिस दिन मेहरबानी करे जिसके ऊपर, उसे दिन उसका खुशी आ जा। तो मेरे पे क्यां तै कोनी होंदी है मेहरबानी? तो हो हमेशा छोटी पे क्यां तै हो है? तो कौन कहे तने? किसे ने कही तेरे ती किमे? तू भी ना समझता मन्नै, ना तू मेरी सुणता। भाई ठीक सै, सारे जिसा तू भी। तेरे ती सच्चाई, वो मेडिकल वाला जाके फर्रे काट देगा और लिख देगा गोली। संतुष्टि तो हो जाएगी, पेटा तो भर जाएगा। हाँ, वो जमाई थी 5-4 हजार रुपये पूंजी पाछा रुआ गोले खाए पाछे फिर संतुष्टि हो जाएगी। 26 साल उलाए जना हो बेसंग। देख ले, कितना फर्क है मुकेश में अर तेरे में। वो न्यू आगा आगा हांडे जागा रेखा के। अक किस चीज की जरूरत हो मेरे तै बताइए, चाल तन्नै उड़े ले चालूं, चाल आज यो खवा दूं, आज यो ल्या दूं, और तू बैठ दे ही नाट गया मेरे ती। ये चोचलेबाजी मेरे को नहीं होवे, ठीक सै, नीचे मर ले जा, सब किमे ठीक सै। हाँ, मैं तो कुछ भी कह दूं, मेरे सारे चोचले हो जा। जाऊं नीचे, और एक एकली काम कै लाग रही होगी, करवाऊं जाके किमे। ठीक कहा है भाई किसी ने, ये पहलड़े माणस अर पहलड़ी लुगाई भी काम कै लागे रहंदे 24 घंटे। इस तरह वाली उल्टी पुल्टी बात दिमाग में आया ही कोन करदी। ठाली बैठे हैं, सोची हैं बाहर भीतर की, डॉक्टर का जाओ, डॉक्टर छोरा ले रहा है, छोरी ले रहा है। इस शरीर तेरे ते नाटी थी ना बेटी, अब काम ना करिए इतना। तो माँ काम कड़े करवाया अपन इसतै, हैं? तो भगवान बेरा नी क्यां तै गैल पड़ लिया। खाण पीण का भी मुकेश भी ध्यान रख्या करता, मैं भी ध्यान रख्या करती, कोई बोझ भार का काम मन्नै नी करण दिया, हैं? इन्हें तो 1 मिनट लाग गई। बेरा नी कौन से आग आन लाग रहे हैं। के बेरा किसकी नजर लागी सै इस घर पे। अरे घबराण की जमा जरूरत नहीं है, ना रोण की जरूरत सै। ठीक सै। क्या हो गया? क्या होता भाई? क्या हो गया रेखा? करम माड़े सै। गड़बड़ होगी बालक आली। हैं? बालक आली गड़बड़ होगी। मैं किस तरह हो रहा हूँ? के बेरा लग गया है मुकेश? पेट में दर्द हो गया, फिर राम जाने के होया सै, और ऊपर ना भाभी, सवेरे पहले तो सब ठीक था मगर। ओए ते है, इस बात की तो सोच हो रही है। नू क्यों करे सै? काची आंख सही है। किमे काम हमने करवाया ना, किमे गलत खाण ने दिया ना, और फिर भी भगवान ने देख। रो ना ना। तो मैं एक बार डॉक्टर के लेके जाऊंगी, रेखा तो ठीक सै ना? रेखा तो ठीक सै भाई, नू कहा करे, खोल होगी तो पूर तो और घल जाएगा। कोई बात कोनी, डंड था यो दे ही मैं, भुगत लेंगे। जै इसमें कोई सी बन जाएगी, फिर के करांगे भाई? पर नू ए मुकेश, ये पहले तो भी घणा ध्यान रखना पड़ेगा। खाण प्याण का भी अर नू केयर करनी पड़ेगी, कमजोरी बहुत घणी आ जाए ऐसे टाइम में। तो तू रोण क्यां तै लग रही पागल है, हैं? तू देख, तू सही है, मैं सही हूँ। ज्यादा टेंशन लेने की जरूरत नहीं रेखा, सब किमे ठीक सै, अपना ध्यान रख बस तू। कितने सपने देखे थे हमने इस बालक ने लेके, सारे कितने राजी हो रहे थे। किसकी नजर लागी म्हारी खुशियां के? किसे की नजर कोनी लाग रही रेखा, हो जाया करे है, सब में हो जाए ये ऐसी ऐसी दिक्कत तो। और या ही समझाण लाग रही हूँ मैं, खामखा ही रोवो ना। और मैं न्यू कहूँ सपने पूरे होंगे, सब किमे ठीक हो जाएगा। बेरा ना, इसा के बुरा करया था हमने, जो भगवान या सजा देण लाग रहा है। देख ले, एक के बात का रट्टा पकड़ लिए जीभ की। मैं न्यू कहूँ, जितना खुद ने दोष देगी ना रेखा, उतना ही ज्यादा दुख होगा और उतना ही ज्यादा शरीर खराब होता जाएगा। ले, मैं इसकी खातर किमे दलिया बना दूँ, तो इसका ध्यान रख। घी थोड़ा चोखा गेर दिए माँ, हैं? इब्बे घी कोनी खाणा इसने, मन्ने बेरा से किस टाइम पे घी देणा से इसते। ठीक से, जा। आज जे शेरनी ना बनावे इसने तो। ध्यान रख भाभी इसका। अर मन्ने बता दिए किमे लेके आणा है तो, वो किमे जूस जास बनवा ले हूँ मैं इस खातर। हाँ, जा लिया, जूस लिया। चुप हो जा। मैं सोच ना करे, ठीक से? आऊँ मैं भी, वो माँ ने भी बता दूँ, हैं? मुकेश, के बात, न्यू उदास मुंह करके यार, इस झाड़ी का खोआ लगाई क्यों खड़िया से? बाबू, तन्ने बेरा है ना, जो घर में दिक्कत हो रही है। भाई, ये तो कर्म की बात हो से, अपने कोन लिख्या था, होगी तो होगी गड़बड़। तो बाबू, उसने कौन समझावे? वा तो रोण लाग रही है घर ने, बुरा हाल हो रहा है। भाई, रोए त के वा चीज उल्टी आवे से? बणनी थी वा तो बण ली, इब दाऊं राजी खुशी रो, नहीं बीमार हो जाएगी और घणी दिक्कत हो जाएगी। उसने बहुत घणे सपने देखे थे बाबू, न्यू कह्या करदी, जब छोरा होया ना तो उसका नाम हरीश टेकूंगी, जो भी उसका देखेगा उसे का मन ने हर लेगा, और जब छोरी होई तो उसका नाम काजल टेकूंगी, किसे की नजर कोन लागेगी मेरी बेटी का। हाँ भाई, के बूढ़े हो गए, फेर आ जाएंगे ये दिन तो। बेशक तो राजा हरिश्चंद्र टेक लियो, तो हमें कौन रोके से? और न्यू भुंडा मुंह तू करी रहेगा, और न्यू वा बहू रखेगी, तो कुणसा न कुणसा का बीमारी हो जाएगी, बेकाम में डॉक्टरां का हांडना पड़ेगा फिर। तो बाबू, मैं तो न्यू सोचूं हूँ, उरे तो इसका बोली लागा कोन्या, इसने इसका घरां छोड़ आऊँ के, आपकी माँ धोरै रहेगी, थोड़ा मन हल्का होगा। उड़ै कै दिन पड़ा पाटेगा भाई, पार तो उरै ही पड़नी सै। और तू न्यू सोच, इसकी बेबे तो आड़ै सै, इसकी माँ इसकी सेवा करेगी, आपका घर का धंधा करेगी। और न्यू कहेंगे थोड़ी ही दिक्कत होंदी, हमारी छोरी ने उरै छोड़ के इसकी सेवा कोन करी गई। ठीक सै तो बापू। कुण दे तने इसी इसी शिक्षा? कोई कोन देंदा बाबू। बस तो घणा दिमाग ना लगाए करे, थोड़ी ही दिक्कत होई ना और रिश्तेदारां ने सेधण ने तैयार हो ज्या से। के समस्या होगी बे? तन्ने तो आछा गंदा काम करया यार। कोई आया जो घर ना, तू रोंदी पावै है। काम नहीं सा हो रहा है। के काम हो रहा है? सारे कितने खुश खुश रहा करते, मैं भी न्यू इतनी माची माची हांडे जाया करती। ए घर में नया मेहमान आओगा, किमे मन्ने मौसी कहोगा, किमे मन्ने बड़ी माँ कहोगा। सारे सपने में पानी फिर गया। के बात हुई है? अरे रोना बंद करके यार बताओगी जिद्दे किमे समझ में आओगी। रेखा के पेट में बालक था ने, वो खराब हो गया। अच्छा रे। इतने बड़े बड़े सपने सोच रखे थे। कोई बात कोनी यार, चुप हो जा एक बारी। आड़े बड़ी रोण लग रही, तू सुथरी लगे है। बात कोनी, एकले मैं तो रोऊं आके ने, मेरी बेबे न्यू भरड़ भरड़ रोवे। मुकेश भी इतना दुखी होकर न गया, मेरे पे देखे कोनी गए दोनों जने। अर माँ ने भी क्यूकर डेट मारी होगी ना, तो वे भी न्यू सोच रहे होंगे, दादा दादी बनांगे, पोता पोती आओगा, खिलावांगे। सबके सपना चकनाचूर हो गए। तो यार एक बात था, कोई बात कोनी है, भगवान फिर कृपा करेगा, हैं? रोण तै के उल्टा हो। बेरा ना किसकी बुरी नजर लाग रही है घर के। बुरी नजर किसे की कोन लाग रही। भगवान मेरी तो सुणता कोनी। न्यू सोची, इनकी खुशियां में अपनी खुशी ढूंढ लूं। ये भगवान तो वा भी कोन देखी गई। बता। अरे, एक बात बताऊं तन्ने, ये इस टाइम पर तन्ने अपनी बाहण का साथ देना चाहिए। तू न्यारी कूण में बैठ के लाग रही है हूट पाड़ने। मैं उसने दाऊ खवा प्या के, उसका डेट बांध के, जब अपने कमरे में आई हूँ, मेरा भी तो भीतरला पाट पाट के आवै है, मेरा के किमें लागण आए हो। ये भतेरी रो ली है, मैं तेरा डेट बंधाण जा रहा हूँ, अर तू अपनी बेबे ने संभाल, चुप हो जा। हाँ स्याणा, के बेरा सही कहण लग रहा तू। जै रेखा ने न्यू बेरा पाट्या, बेबे भी भीतर तै टूट ली, रोण लग रही है और घणी परेशान होगी। मैं उन्ने परेशान ना देख सकती, उसकी बड्डी भाण हूँ। पाणी पी के आऊँ मैं। पाणी पी ले, रुसती संभाल ले। देखो। अर न्यू कहूँ था, सिलेंडर खत्म होण नै हो रहा हो ना, तो तड़के की तारीख पड़े है, बुक कर दूंगा उसने मैं, नहीं तो फिर उल्टा फिर वही छापा। देख के बताऊंगी। भाई, करड़ा काम हो गया। बेरा नहीं किस टाइम पर के हो जा, के नहीं, किसे ने बेरा कोनी। ये मेरे में हिम्मत नहीं रह री रेखा। मन्ने के कर दिया? तो फिर कर किसने दिया, न्यू बता ना यार। तो मन्ने के बेरा इस बात का, मैं खुद हैरान हूँ। अर मैं क्यों गोली लेऊंगी, सोचण की बात है। मैं के माँ नहीं बनना चाहती? अच्छा, तो डॉक्टर झूठ बोले है। अर अपने घर में कौन ऐसा है, न्यू बता, जो तेरे के लिए ऐसा काम करेगा? तेरी खुद की अपनी बेबे है, न्यू कोन्या भाई कोई और है। मेरी खुद की अपनी माँ है, जो बाट देखे म्हारे घर में बालक हो है। तेरी खुद की बेबे तेरी बाट देखे कि भाई वो मन्ने भी, जिन्ना भाई है, सारे के सारे बाट देखे हैं। तो मुकेश, क्यां की कसम खवा ले, मैं कति झूठ ना बोलती। मैं भी माँ बनना चाहूँ थी, मन्ने भी बड़े बड़े सपने देख राखे थे इस बालक ने लेके। मैं गोली क्यों लेऊँ थी? चल ठीक सै, मान लिया मैंने, गोली तन्ने कोनी ली, तो फिर देई किसने है वो बता ने। मैं क्यूकर बता सकूँ या बात, जब मन्ने ना ए बेरा तै। ठीक सै, तो फिर एक काम करां हाँ आपां, एक एक्सपेरिमेंट करके देखां हाँ। ठीक सै? मतलब? मतलब यो है, मैं इब घर ने जाके न्यू कह दूंगा सब किमे ठीक सै, बालक भी ठीक सै, माँ भी ठीक सै, डॉक्टरां ने बढ़िया रिपोर्ट बताई है। फिर? फिर के, जिसने भी वो काम करे है, दोबारा करण की कोशिश करेगा। हाँ। ठीक सै? बात सही कह है। हाँ। ज्यूकर तू कहेगा, मैं तेरी गेल्या हूँ। अर रही बात दूसरी, माँ ने कह दूंगा मैं कि माँ, इसने मैं इसके घरां छोड़ के आऊँगा, उड़े जाके न आराम कर लेगी, रेस्ट कर लेगी। ठीक सै? ठीक। जिस तरह कोई ऐसा दोबारा करने की कोशिश करेगा, आपां उसने देखांगे, किमे भी चीज़ खावे, उससे पहले तो मेरे ते लेके दिखाइए। ठीक है। ठीक सै। और जब मैं न्यू कहूँ रेखा, उरे जो ये फेल हो गया ना सिस्टम। ना। ना कोन्या, फिर मैं सीधी सीधी साफ समझ में आवे रेखा, ये काम करे फिर तू खुद। कौन इसी अभागण माँ होगी जो अपनी औलाद ने खुद ही मारेगी? के बेरा कोई और पसंद आ गया हो तेरा, तन्ने न्यू लागता हो कि भाई चलो छोड़ के ना अपना चले जावांगे। अच्छा, मेरी गेल्या गलत होण लाग रहा है और मेरे पे शक करण लाग रहा है। हाँ तो ठीक सै फिर, इब 3-4 दिन की मैं भी छुट्टी लेऊंगा और तेरे धोरे रहूंगा। ना ही तो तन्ने कुछ खाना है, ना ही पीना है। ठीक है। सारे घर क्यां ने कहूँगा, वे ध्यान रखेंगे तेरा। ठीक है। ठीक सै। दूध का दूध, पानी का पानी उरे हो जाएगा। हाँ, मैं भी न्यू ए चाहूँ, दूध का दूध और पानी का पानी हो जा। माँ। हाँ। आ जा माँ, डॉक्टर के गया था और खुशखबरी है भी यार। अच्छा। हाँ, किमे कोनी, नुए पेट में दर्द होया था भाई माँ। और डॉक्टर ने बोला हो जाया करे इस तरह छोटी मोटी हरकत, तो कोई बात कोन्या। बालक भी ठीक सै और माँ भी ठीक सै। हे बेटा, लाख लाख शुक्रिया है भगवान का। तो न्यू क्यूकर कुछ हो सका था मेरे लाडो का? जब तो तू डॉक्टर के गई है ना, जब तो भगवान का आगे बैठी हूँ, अरदास करण लाग रही हूँ, चाहे मेरी जान ले ले, रेखा ने और उसके बालक का कुछ नहीं होना चाहिए। और सांझ ने ना बात करूंगी तेरे ऊपर का, बेरा ना किसकी नजर लाग रही है। ठीक है बेबे, भीतर जाके आराम कर ले, मैं घेर में जाके आऊँ सूं। हाँ, बैठ तू, दूध गरम करके ले आऊँ तेरे खातर, हैं? ठीक। आराम कर। न्यू किस तरियां हो सकै है? बालक क्यूकर बच्या? दवाई तो मन्ने उतनी ही दी थी जितनी पहल की गेड़ी दी थी, उस तै भी तो बालक खराब हो गया था। इबका आला बच क्यूकर गया? कोई बात कोनी, ये बंद हो इलाज। कट जाएगी रांद, ना बालक रहेगा और ना इसका चौधर खाण का सिस्टम रहेगा। कित जाऊँ किस? बाहर जाके आऊँ था, दूध लेके आई के? हाँ, रेखा खातर। ले, मैं दे दूँ उसने, मैंने बात भी करनी थी उससे एक बार। हाँ, दे दी। हेलो, घर आया हो क्या? आ जा फिर एक बार। तो फिर भाभी, तू डर क्यां तै रही है, जब तन्ने इसमें किमे मिलाया नहीं है? जाके डॉक्टर तै दिखा देंगे। तो रेखा, तन्ने भरोसा कोनी मेरे पे? देखिए, किसी किसी बात करण लग रहा है मुकेश। क्या कह रहा है? आ जा प्रदीप भाई, मैं न्यू कहूँ, जो मिसकैरेज होया है ना, इस बार भी और पाछली बार भी, उसमें दवाई दे राखी है रीना ने। के बात करे से? बाबू, मन्ने बेरा था कोई विश्वास तो करा कोन्या। ये भी इसका न्यू हुई है कि इसने थोड़े दिन पाछे घरां छोड़ आओगा, रेस्ट रूस्ट करके आओगी। इबे कर दूँ काम, ये बीमार तो हो ही रही है, इससे काम बेरा भी नहीं पाटेगा। कोई बात कोना रीना, जा लेण दे इन्हें टेस्ट करवाण दे। दूध का दूध और पाणी का पाणी होए जाण दे। इन्हें भी तो समझ में आणी चाहिए, मेरी बेबे ऐसा गलत काम नहीं कर सकती। भाई साहब, इस तरह की बात नहीं हो सकती। अरे तेरे भी रेखा के भी इतना दुख कोन्या था जितना रीना का दुख था। पाछली गेड़ गड़बड़ होई ना, 10 दिन लगातार रोई थी, मसां डाटी थी मन्ने तो। अरे प्रदीप भाई, मैं यह तो बात कहण लाग रहा हूँ ना, ईब घरां आके मन्ने बस एक छोटी सी झूठ बोली है कि मैं बालक ठीक सै, अर मिसकैरेज हो रहा हमारे रेखा का। अर इसने न्यू सोची भाई, मन्ने तो दवाई दी थी, यो बच किस तरह गया, तो दोबारा फिर दे दूँ जब बच भी गया है तो। मुकेश, मन्ने कुछ कोनी करया। हाँ, तो कुछ नहीं करया तो मैं क्या कहूँ भाभी? ले भाई, यो तो सैंपल है उस दूध का, जाके टेस्ट करवावांगे आपां, किमे कोनी लागणा इनमें तो। और सैंपल तो भाई फॉर्मेलिटी है, देख, या वीडियो देख ले तू, मैंने खुद ने बनाई है। और लाग रही थी खड़ी होके ना बकवासबाजी करने। ये भाई माँ, इन्हें के घरक्यां ने बुला और दिखा, इसकी बड्डी बेबे अपनी छोटी बेबे के गेल के हशर करण लाग रही है। रीना। के तमाशा बना रख्या यो? के था बेबे यो? तो के करती, मेरी इज्जत है ना थी इस घर में। इज्जत बनाओगी भाई न्यू, ये हरकत करके। ये बन गई। ना कदे पीहर में कदर करी मेरी किसे ने। सारी हाण न्यू उल्टी सीधी बोले जाया करती, मेरा मजाक बनाया जाया करती, मेरे मोटापे का मजाक बनाया जाया करती। और वो ए काम इसने आड़ै आके ने करया। 24 घंटे दांदरे पाड़े जाया करते, जे कोई मन्ने किमे कह दिया करता तो। दुखी सुखी होकर पीहर में मन्ने इसकी गेल्या टाइम काटा। न्यू सोच के ने अक ब्याही जावांगी, जब पेंडा छूट जाएगा इसते। फिर भी म्हारे घरक्यां ने एक जंघा फूक दी। छाती बणती आड़े आगी मेरे पाछे पाछे या। और आड़े भी 24 घंटे सबकी जबान पे रेखा सुथरी, रेखा न्यू, रेखा न्यू। रीना कड़े थी? फिर बेबे, इब बहुत घणी इज्जत बना ली तन्ने यो देख के ना। हाँ, तो मेरे न्यू थी, जब मेरे ते पहले या माँ बन गई ना, फिर तो जो रही सही इज्जत है, जो कदर है ना, वा भी घट जागी। अरे ओ बोली बुद्धि की, तेरे गेल हंसी मजाक करया करते, अर तन्ने यो के पुआड़ा रच दिया? तो नहीं बर्दाश्त होते मेरे पे हंसी मजाक, जरूरी है मेरे गेल हंसी मजाक करने? तेरा मारूंगा शर्मा या बोतल है। तो न्यू मारे तो क्या होगा भाई? ये तो मजाक करया करते भाभी, और तन्ने करया यो, यो के था? कोई बात ना रीना, तन्ने दो बार इस छोटी सी जान की जान ले ली। तू मेरी घेटी में गूंठा दे दे, सारा खेल खत्म हो जाए। मन्ने ना बेरा था अक मेरी बेबे मेरे ते इतनी नफरत करे है। सारा घर तो राजी होया हांडै है, खुशी का दिन आया सै, खुशी का दिन आया सै। लिकड़ जा उरे तै बैग ठा के ने। मैं कित जाऊंगी? मेरे बारे में तो कोई भी कोनी सोचता। तेरे लक्षण तो ठीक कोनी। मेरे भी तो ठेस लाग्या करती ना दिल पे। कोई बात कोनी। तो तेरे तो दिल दिल पे ठेस लाग्या करती, तै तो इसकी जान की वा बन गई थी दुश्मन है, हैं? तू के कम सै, इब सफाई तारण लाग रही। मैं तन्ने न्यू कहे करदा, इस बहू ने कोई किमे कहे ना, मोटी और किमे उसका गेली घुले करे। जब वो काम करे ना, तो या इस बात ने दिल पे कोनी ले राज। तो स्याणा किसे की गलती कोनी, इसका मतलब तो मेरी गलती सै, मैं ना बोली। सांप ने नहीं मारा, उसकी माँ ने मारा है, जामण तै रह जा। तू एक काम कर, अड़े तै चलदी रहो। ना। मैं कित जाऊंगी? लिकड़ जा। ना जीजा, किसी बात कहण लाग रहे हो? किते जाण की जरूरत कोना थामने। के बोलण लाग री रेखा, नू बता, दोबारा दोबारा दवाई देण लाग री, काल नै तेरे किमे हो जाए तो फिर? कोई बात कोना जी, या अपनी जगह बिल्कुल सही थी। अर आप ही चाल पड़ांगे किते, गलती तो किते न किते अपनी ही थी। किते जाण की जरूरत कोनी, गलती करी है मन्नै। ये बालक का के कसूर था? खामखां ही दो बार मन्नै इस तरह का काम करा। कोई बात कोनी नैना, तू अपनी जगह सही थी, गलती थी तो म्हारी थी। हाथ जोड़ के माफी मांगू तेरे तै। तू मेरे तै आराम तै आके नू कह दे ना, तो मैं इस चीज नै एक्सेप्ट कर लूँ। करया तो तन्नै गलत ए है, पर इब करया भी के जा सके है। कोई ना, थारे घर क्यां तै तो हम अलग अलग कोनी वे, अलग होके रह लेवांगे। हाँ, यो डिसीजन सही है आपका, और मैं आपके साथ हूँ। छोटी छोटी बातां में घर पाट गया। राम राम जी आप सब नै। या एक वीडियो बनाई थी एक छोटी सी सीख देण खातर कि जिस तरह परिवार में बहुत सारे मेंबर हों भाई, हंसी मजाक भी चलते रहवे हैं, तो उन मजाक मजाक का में कोई ऐसा भी हो जाए भाई जिन्हें परिवार के किसी मेंबर की बात बुरी लग सके है, और धीरे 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 परिवार भी सपोर्ट करण लग जाए उननै, और पाछे उस माणस के भीतर में इन मजाकां का एक बहुत बड़ी घृणा का रूप ले ले हैं और इस तरीके के कामां नै अंजाम दे दे हैं। तो मैं न्यू कहूँ भाई, अगर किसी भी बात का आपनै बुरा लागे है तो आप उसी टाइम बोल दिया करो, और मजाक मजाक की बातां नै इतना सीरियस ले जाके अर पाछे इतना बड़ा काम रचने की ज़रूरत नहीं है। तो छोटी मोटी बात और हंसी मजाक घर परिवार में चालते रहा करें, तो परिवार के बीच में रह के नै उनके साथ में घुल मिल के रहो, उनका मजाक उन्हें भी सहन करो और उन्हें भी समझने की कोशिश करो। तो एक आदमी के किसी के पीछे भी नहीं पड़ना चाहिए भाई, क्योंकि भगवान ने बनाए हैं, कोई परफेक्ट नहीं होता, सारे के सारे अपने अपने जगह पर सही हैं। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री राम।